स्टूडेंट मां आहियां सजादूसा क्लास इंटर जी बायोलॉजी चैप्टर 2 जेको अकॉर्डिंग टू जे द न्यू बुक चैप्टर नंबर सिक्सटीन आहे उन में अॼु असां टॉपिक जेका आहे एक्सप्लेन कयूं था देट इज़ सेट टू बी द मसल फैटिक हाणे मसल फैटिक छा खे चइबो आहे या मसल्स जो जेको अचानक रुकजी वञणु या मसल्स जो जेको अचानक कोई एक्शन हूंदो आहे अहिड़े क़िस्म जे मसल्स जे अंदरि मौजूदु मसल्स में पैदा थियण अहिड़े अचानक एक्टिविटी खे मसल फैटिक चइबो ऐं इहा मसल फैटिकी ईंदी छाजे करे इहा मसल्स में इहा जेका इम्प्रोपर कंडीशन आहे उहा थिए छो थी ऐं असांजी बॉडी में कहिड़े क़िस्म जी कमी अची वेंदी आहे जंहिं करे मसल फैटिकी आहे अहिड़े क़िस्म जी कंडीशन असांजे मसल्स में अचे थी इफ द मसल्स आर नॉट यूज़ एनी एक्सरसाइज़ जेकॾहिं असां कंहिं मसल्स जी मदद सां काई अहिड़ी एक्सरसाइज़ नथा कयूं जो मसल्स वर्किंग में अचनि कंटिन्यूअसली तमामु घणो अर्सो थी वियो आहे उनखे देन पोइ छा थींदो दे स्टॉप देअर वर्किंग ख़ासि तौर ते उहो कम कमु है, आहे स्टॉप करे छॾींदा ऐं तमामु घणे वर्क जे लाइ उहे रिस्पोंसिबल न हूंदा जेकॾहिं असां आहिस्ता आस्ता उन्हनि खे एक्सरसाइज़ तराईंदसि त इहा शइ पॉसिबल आहे रिकवर थी वञे देट कंडीशन इज़ कॉल्ड फैटिक यानी जॾहिं तव्हां मसल्स खे यूज़ में न थिया आणियो ऐं उनखे यूज़ में आणंदे तमामु घणो अर्सो थी वियो मसल्स जेके आहिनि पंहिंजो कमु स्लो डाउन कंदा वेंदा आहिनि मसल्स जहिड़े कम स्लो डाउन करे फैटिक

ऐं उन मां खोड़ सारियूं जेके ॿियूं प्रोडक्ट्स आहिनि ठाहिण जे करे असांजी बॉडी में अहिड़े क़िस्म जी कंडीशन पैदा थींदी आहे यूज़ एटीपी लेक्टिक एसिड छा कंदा आहिनि एटीपी खे यूज़ कंदा आहिनि एटीपी इज़ अ फार्म ऑफ एनर्जी जंहिंजो फुल फार्म आहे एडिनोसिन ट्राएफासफेट हीअ एनर्जी इस्तेमालु करे इहे मसल्स जेके आहिनि पंहिंजे वर्क परफॉर्म कंदा आहिनि टोप वर्क प्रोपर्ली लिवर सेल रिएक्ट विथ लेक्टिक एसिड जॾहिं लिवर सेल लेक्टिक एस सां रिएक्ट कंदा आहिनि त उन्हनि में ग्लुकोस ठही पवंदो आहे जेकॾहिं उहे रिएक्शन न कनि त पोइ असांजी बॉडी जे अंदरि अहिड़े क़िस्म जी इम्प्रोपर फंक्शनिंग इन द मसल्स थींदा जेकॾहिं इलेक्ट्रिक एसल लिवर सेल सां रिएक्शन कनि था ऐं ग्लूकोस ठहे थो त अहिड़े क़िस्म जी कंडीशन असांजी बॉडी में कॾहिं बि पेश कान ईंदी इन मां असां वटि हिकिड़ी ख़ासि क़िस्म जी जेका आहे डिसॉर्डर आहे जंहिंखे चइबो आहे क्रेम्स क्रेम्स इज़ मसल कॉन्ट्रेक्शन अचानक तव्हांजी बॉडी में तव्हांजो ख़्यालु बि न हुजे अचानक तव्हांजी बॉडीअ में कंहिं जाइ तव्हां उज़ूअ में कंहिं बॉडीअ में कहिड़े पार्ट्स में जेके आहिनि मसल्स उहे कॉन्ट्रेक्ट थियनि छिकिजनि अहिड़े क़िस्म जे उन छिकिजण जे करे असांजी बॉडी में तमामु घणो सूरु थींदो आहे ख़ासि तौर ते असांजे पिनीअ में याने गोॾे खां हेठि गो गोॾे खां हेठि जेके मसल्स आहिनि इहे मसल्स जेके आहिनि अचानक कॉन्ट्रेक्ट थींदा आहिनि जेकर तव्हां टंग खे अचानक वेठे वेठे टंग ॿेटी कई वेठा आहियो ऐं अचानक तव्हां उन टंग खे सिधो था कयो त हे जेके मसल्स आहिनि एतिरा त छिकिजी वेंदा जो तव्हांखे तमामु घणो सूरु महसूसु थींदो ऐं थोरी देरि जे लाइ उहो सूरु रहंदो उन सूर वो वो खे कीअं ख़तमु करे सघिजे थो उहो बि असां वटि हिते ट्रीटमेंट लिखियलु आहे इन दिस कंडीशन द मसल्स ऑफ लेग्स कॉन्ट्रेक्ट सडनली हिन कंडीशन में टंगुनि जा जेके मसल्स आहिनि अचानक छिकिजी वेंदा आहिनि एंड फील सेवियर पेन ऐं ख़ासि तौर ते हुन में असांखे तमामु घणो सूरु महसूसु थींदो आहे इट रिकवर स्लोली उहो सूरु जेको आहे आहिस्ता आहिस्ता असांजो ख़तमु थींदो बाए यूज़िंग हीट या त असां हुनखे कंहिं गरम शइ जी

त अहिड़ी क़िस्म जी कंडीशन तव्हांजे बॉडी में कॾहिं बि न थींदी दिस इज़ हॉल अबाउट रिलेटेड टू द टॉपिक मसल फैटिंग